ये सब हाथी पल है ये हाथी पल ना घोड़ा पल ये सब मो घरे। अरे बाबा तुम सब किए रे बाबू मनीष ना पशु ना जानवर है दिखता है कैसा कैसा है। अरे बाप रे अरे छोड़ होइछि हिरण्य राजा आदेश तोते जीवाकू पड़िबो आज्ञा नाई हो महाप्रभु मु कहीं जीवी जे मु की भूल करिछि से राजा घर को जीवी मु तो किसी दोष करिनी आज्ञा राजा घर को कहीं जीवी कहीं दंड पाइबी। अरे नाई बे किसी दंड पाइबुनी राजा पुत्र प्रहलाद को तू पाठ पढ़ाइबु जेते टंका दरकार जेते सोना रूपा दरकार राजा तोते दान कर देबे। चल आम सांगे चल नेबा को आसी अछु हम आज्ञा। अच्छा राम राम शांति लगिगला मु तो डरी जाऊली ये माने मते मारिबा को आछंती बोली चल बढ़िया मौका मिलगला ए मारबी चौका हइलो ए तू जदि रहिबार अछि भलरे था न हेले गेट आउट मु राजा घर को चलिली राजा घरे जीवी राजार पुओ को पाठ पढ़ाइबी सोना रूपा केते मिलिबो तुम कोन सत कहछ। हां सोना रूपा जदि पिंदिबू भलरे था राजा घर को जीवो। हां तू जदि सोना रूपा पिंदिबू भलरे था आउ जदि सोना रूपा पिंदिबू नाही गेट आउट ना मु जीविनी हे जगह छाड़ी मु कुआए भी जीविनी। ठीक अच्छे जदि रहिबू काहाकू लाइन मारिबू नाही कार संगे कथा हबो नाही। हां ठीक अछि मात्र एटी सुन श्री राम मैनेजर अछि कि नहीं सी मते लाइन मार देला। अरे सी लाइन मारिबो तू लाइन काटी दबू पूरा सुन श्री राम मैनेजर तो सेकंडटा चैत मैनेजर अछि कि नहीं सी मते दी तो लाइन मार देला। ना ना टोटल बंद कर दे पूरा शॉर्ट आउट उड़ी जीवो ट्रांसफॉर्म टा फ्यूज होई जीवो जेते शीघ्र पारुछु लाइन काटी दे हला। हां मु एई गल्ली एई आसिली आउ जदि कुआडे बुलिबा को जीवू को पिला सारे जदि कथा हेबाटा देखिली तो लाइन टा मु काटी देबी। हां अरे चलू रे भाई भाषण मारछु शीघ्र चल टाइम हे गेलानी। आज्ञा आज्ञा चलंतु आपण आगरे मु पछरे चलंतु शीघ्र चलंतु आसुची डार्लिंग घरे रह। ठीक अछि से बुढ़ाटा तो पलाइलानी मु आउ कोठी मेकअप साबन किनि किना मु मेकअप मारि किना हे गां सारा बुलिबे मु ठीक अछि मु ए गां सारा बुलिबे पाई टिके पानी द देबे पड़िबो मु जाउची एटी। अरे केते बेले आसीबो से गुरु चंड मार्क विद्या शिक्षा कराइबी पुत्र प्रहलाद को जदि पुत्र प्रहलाद विद्या शिक्षा करिबो भूली दिबो मोर शत्रु नाम को।
आज्ञा आज्ञा महाप्रभु नमस्कार मत किसी कर ना तो आज्ञा कहीं डाकी मु क्लियर बुझी पारुनी कथाटा कौन है शुण चंडमार्क पुत्र प्रहलाद को विद्या शिक्षा दब मु तुमको कौन सी दंड देवा आदेश करिनी मो पुत्र प्रहलाद मूर्ख हो जाइए शिक्षा विहुनी उचित शिक्षा देव आउ शुण एमती शिक्षा प्रदान कर भल मंद बुद्धि ज्ञान ता भितरे सब भरी होगी रहिबो मो पुत्र प्रहलाद हरिनाम भजुअछि जिमिति से हरिनाम न धरे ताको हरिनाम तुमको छड़ाइबा को पड़िबो हरिनाम बदल रे मो पुत्र को सिखाइबो हर नाम हर हर महादेव शिव शंभु होउछंती मोर आराध्य देवता आज्ञा बुझी गली हरिनाम छड़ाई देवी हर नाम को धरई देवी एया तो मेरा बाएं हाथ का खेल है कोई टेंशन नहीं चलंतु चलते एथर प्रहलाद को पठाई देवा गुरु पाखरे विद्या आरंभ करिब जय आज्ञा महाराज विद्या पढ़ा से हिरण्यसुत विद्या पढ़ा से हिरण्यसुत भक्त प्रहलाद रविवाद बाहरी तप भक्त प्रहलाद रविवाद बाहरी तप विद्या पढ़ा से हिरण्यसुत विद्या पढ़ा से हिरण्यसुत बुद्धि ज्ञान विद्या महाधन करवा उपार्जन विद्या करथिले सीना मरिब बुद्धि ज्ञान परिश्रम शिक्षा कले होइब लेखा
हिरण्यसुत विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत भक्त प्रहलाद रविवाद ताहारी तात विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत किए कहे हमारा पाठ साथ न पढ़ू किए कहे पाठ पढ़ी दुनिया तक गढ़ू किए कहे हमारा पाठ साथ न पढ़ू किए कहे पाठ पढ़ी दुनिया तक गढ़ू हरि नाम सारा रघुपति रहारे स्वप्नपति जंतु दिवस भिकर सहारे हरि नाम सारा रघुपति रहारे स्वप्नपति जंतु दिवस भिकर सहारे असंति गुरु पासे गुरु विषय भाषे असंति गुरु पासे गुरु विषय भाषे भक्त रूपति करिबे जगन्नाथ विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत भक्त प्रहलाद रविवाद ताहारी तात विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत विद्या पढ़िबाकु आसे हिरण्यसुत प्रणाम गुरुदेव नमस्कार सर्वमंगल आयुष्मान भव दीर्घजीवी हुआ आसिल पिले एथर पाठ पढ़ा आरंभ करिबा जे जा स्थान रे बसी पड़ंतु गुरुदेव आज आम सांगरे गोटे नुआ बाबू आछंती तांकर नाम लेखंतु ना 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 लेखिबा दरकार नहीं मु सबू जानिछि आगुरु लेखि सारिछि ये हौछि भक्त प्रहलाद हिरण्य राजांकर सुपुत्र नीलावतींकर जन्मित संतान तांको गर्भरु जा सबू लेखा अछि बाबू खाली पाठ पढ़ाइबाटा बाकी हैला बस समस्ते बसंतु शिक्षा आरंभ करी बुझिल पिले आज मु तुमको एमिति शिक्षा देवी जहा तुम केबे कहा ठारू शिखी नथिबा जिनिस मु सब शिखेबी ए दुनिया रे जहा चली गोटी गोटी करी तुमको मु शिक्षा प्रदान करी गुरुदेव आपण तो मोर गुरु शिक्षादाता बयस रे बड़ बाप समान मु आपण को गोटे अनुरोध करूछि गुरुदेव मु हूँ हरिभक्त मु किछि भी पाठ पढ़िबिनी आउ कौनसी पाठ पढ़िबार मोर आवश्यक नाही पाठ पढ़ी मु कौन करी मते केवल आपण एई पाठ पढ़ांतु केवल हरि कथा हरि नाम हरिंकर गाथा हरिंकर महिमा मते हरिंक विषय कहतु गुरुदेव मु हरि नाम छड़ा कौनसी विद्या शिक्षा करिबिनी गुरुदेव। अरे बाबा मरिबा को इच्छा होउची कि रे धन एठी हरिर काम चलीनी
এটি হরি তোতে বঞ্চাইবনি। এটি হচ্ছে আমার ভগবান তো পিতা হিরণ্য। তু যদি হরি নাম ধরিবু তো বাপা হাতরে মরিবু, তা সাংরে মতে ইন্টারেস্টরে নেই যাবু, বুঝিলু? তো বাপা কোন মতে ছাড়িব? তু তো মরিবু মরিবু, শেষরে মো গন্ডিরু মুন্ড অলগা করিদেব, আউ মো মাইকিনা কেউ পিলাକୁ ধরি ছু করিব, মু উপরে থাইকরি তার হনিমুন দেখুথিবি, বুঝিলু? গুরুদেব ଆପଣ ଏ କଣ କହୁଛନ୍ତି? ଆପଣ ପରା ଜଣେ ଗୁରୁ, ହରିଙ୍କ ନାମ ମନା କରିପାରୁଛନ୍ତି କେମିତି? ନାଇଁ ରେ ବାବା, ମୁଁ ଏଇଥିପାଇଁ ମନା କରୁଛି ଯେ ତୋ ବାପା ହରିକୁ ଘୃଣା କରେ। ତୁ ତୋ ବାପାର କଥା ମାନିଯା, ହରି ନାମକୁ ଭୁଲିଯା, ହର ହର ବମ୍ ବମ୍ ଭଲେ ସେଇ ନାମକୁ ଜପ କର, ବଞ୍ଚିଯିବୁ, ନହେଲେ ତୁ ମରିବୁ, ମୁଁ ବି ମରିବି। ନାଇଁ ଗୁରୁଦେବ, ମୁଁ କେବେ ଛାଡ଼ି ପାରିବିନି ଗୁରୁଦେବ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ହାତ ଯୋଡୁଛି। মতে অন্য পাঠ পড়াতুনি, অন্য বিদ্যা শিক্ষা শিখাতুনি, মতে কেবল হরি নাম শিক্ষা দিয়ন্তু গুরুদেব। হরি হি মোর হর্তা কর্তা দৈব বিধাতা, হরি মোর জন্মদাতা। বাবুরে তু যদি হরি নাম ন ছাড়িবু তো বাপা পিস পিস করে কাটিব। তোতে কেতে খণ্ড করিব মু তো জানিনি, মতে পুরা গ্রাইন্ডর রে পুরাই দেব, ହେଲା? ଗ୍ରାଇଣ୍ଡର ମେସିନରେ ମତେ ପୁରା ଚଟଣି ବନେଇ ଦେବ। ମୋ କଥା ମାନିଯା ଧନ, ହରି ନାମକୁ ଭୁଲିଯା ରେ ବାବୁ, ଭୁଲିଯା। ନା ଗୁରୁଦେବ, କେବେ ବି ନୁହଁ, ଏ ଜନ୍ମରେ ତ ନୁହଁ, ଆଉ କେବେ ବି ନୁହଁ। ଶୁଣ ରେ ପ୍ରହ୍ଲାଦ, କାହିଁ ବିପଦ ଡାକୁଛୁ ରେ ତୁହି, ଭୁଲି ଯା ସେ ହରି ନାମକୁ ଧନ, ବୁଝୁନୁ ତୁ କାହିଁ। শুণ হে প্রহ্লাদ, কাহি বিপদ ডাকুছু রে তুহি, ভুলি যা সে হরি নামকু ধন, বুঝুনু তু কাহি। তো পিতা হিরণ্য নেব তো জীবন, তো পিতা হিরণ্য নেব তো জীবন, ও সাথে মতে বি ছাড়িব নাহি। শুণ রে প্রহ্লাদ, কাহি বিপদ ডাকুছু রে তুহি, ভুলি যা সে হরি নামকু ধন, বুঝুনু তু কাহি। ভুলি যা সে হরি নামকু ধন, বুঝুনু তু কাহি। বুঝি যা বাবু, বুঝি যা, ভালো হব। কপিতা বৈরি অটে হরি, তেণু রাজা তাকু ঘৃণা করি, তা ভাইকু মারিছি সে হরি, রাগ ধরি অছি তেণু করি। বুঝিপারিছু তো? କିଛି ଶୁଣିବିନି ଗୁରୁଦେବ, ମତେ କେବଳ ହରିନାମ ହିଁ ଶିକ୍ଷା ଦିଅନ୍ତୁ। କପିତା ବୈରୀ ଅଟେ ହରି, ତେଣୁ ରାଜା ତାକୁ ଘୃଣା କରି, ତା ଭାଇକୁ ମାରିଛି ସେ ହରି, ରାଗ ଧରି ଅଛି ତେଣୁ କରି। ନ ବୁଝ ଇ ରାଜା ତମ ଘର କଥା, ମାରୁଅଛି ତତେ ହଇ ନିଜ ପିତା, তোকে বুঝাইলে বি ন বুঝু তুহি। শুণ রে প্রহ্লাদ, কাহি বিপদ ডাকুছু রে তুহি, ভুলি যা সে হরি নামকু ধন, বুঝুনু তু কাহি। ভুলি যা সে হরি নামকু ধন, বুঝুনু তু কাহি। ମୋ କଥା ମାନିଲ ବାବୁ, ହରିନାମକୁ ଭୁଲି ଯାଏ।
ଗୁରୁଦେବ ଏ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି? ମାତୃଗର୍ଭେ ଥିଲାବେଳେ ମାତାଙ୍କ ଗର୍ଭରେ ଥାଇ ଅଭ୍ୟାସ ହେଇସାରିଛି ମୋର ହରି ହରି ନାମ। ହରି ମୋର ଜୀବନ, ହରି ମୋର ଯୌବନ, ହରି ମୋର ସର୍ବକର୍ତ୍ତା। ଏ ପିଣ୍ଡ ପ୍ରାଣରେ ଅଙ୍ଗେ ଅଙ୍ଗେ ଭରି ରହିଛି ହରିଙ୍କର ଜୀବନ ଗାଥା। ମୋ ଜୀବନର ଲକ୍ଷ୍ୟ କେବଳ ହରିନାମ, ହରିଭକ୍ତି। ହଇରେ ପ୍ରହ୍ଲାଦ, ତୋତେ ଏତେ ପ୍ରକାର ପାଠ ପଢେଇବି, ବଡ ମଣିଷ ହବୁ, ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହବୁ, ହାତୀରେ ଚଢିବୁ, ଘୋଡାରେ ଚଢିବୁ, ନିଶ ମୋଡିବୁ, ସୁନ୍ଦରୀ ଝିଅକୁ ବିବାହ ହବୁ। ଏସବୁ ଛାଡ଼ି ତୁ ଖାଲି ହରି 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 ନାମ ଧରି ଯିବୁ ପୁଟକିନା ମରି। ବୁଝିଯା, ସେ ହରି ନାମକୁ ଭୁଲିଯା, ହର ନାମକୁ ଧରିବାଟା ଆରମ୍ଭ କର। ହର ବି ଭଗବାନ, ହରକୁ ତ ପିତା ମାନୁଛନ୍ତି। ବମ୍ ବମ୍ ଭୋଲେ ଶିବ ଶମ୍ଭୁ, ଜଟିଆ ବାବା ପାର କରେଗା, नहीं तो हम सब एक साथ मरेगा। ବୁଝିଲୁ ଗୁରୁଦେବ, ଆପଣ ଯେତେ ବୁଝେଇଲେ ବି ମୁଁ କେବେ ବଦଳି ପାରିବିନି, ହରି ନାମକୁ ଛାଡ଼ି ପାରିବିନି। କ୍ଷମା କରିଦିଅ ଗୁରୁ, ଆପଣ ଗୁରୁ, ଛାଡ଼ି ପାରିବିନି ମୁଁ ହରି ନାମ। ହେ ଗୁରୁ, ଛାଡ଼ି ପାରିବିନି ମୁଁ ହରି ନାମ। କ୍ଷମା କରିଦିଅ ଗୁରୁ, ଆପଣ ଗୁରୁ, ଛାଡ଼ି ପାରିବିନି ମୁଁ ହରି ନାମ। ହେ ଗୁରୁ, ଛାଡ଼ି ପାରିବିନି ମୁଁ ହରି ନାମ। रखे हरि मारे किए, मारे हरि रखे किए, रखे हरि मारे किए, मारे हरि रखे किए। सकल घटे छंती नारायण गुरु, से नारायण पादे मो शरण। हे गुरु, से नारायण पादे मो शरण। हे गुरु, छाड़ी पारिबिनी मु हरि नाम। ए जीवन যৌবন सब तांकरी दान, तांकरी नामरे ताले सकल धरा धाम, तांकरी नामरे ताले सकल धरा धाम। আজি ଅଛି କାଲି ନାହିଁ ଦି ଦିନର ଜୀବନ, ଜନମି ଅଛୁ ତ ଦିନେ ହେବ ଦିନେ ମରଣ। ଓ ଜନମି ଅଛୁ ତ ଦିନେ ହେବ ଦିନେ ମରଣ। ଆସିଅଛୁ ଖାଲି ହାତେ, ଚାଲିଯିବୁ ଖାଲି ହାତେ। ଆସିଅଛୁ ଖାଲି ହାତେ, ଚାଲିଯିବୁ ଖାଲି ହାତେ। ସାଥିରେ ନେଇ ଯିବୁ ହରି ନାମ ଗୁରୁ, हरि नाम ही देव पुण्य धाम। हे गुरु, हरि नाम ही देव पुण्य धाम। क्षमा कर दिया गुरु, आपण गुरु, छाड़ी पारिबिनी मु हरि नाम। हे गुरु, छाड़ी पारिबिनी मु हरि नाम, छाड़ी पारिबिनी मु हरि नाम। मोरई देलु रे बापू, जेते बुझाइल बुझुनु काहीकि रे भक्त, बुझी जा।
ପ୍ରହ୍ଲାଦ ତୋ କଥା ଶୁଣି ମୋ ଆଖିରୁ ପାଣି ବାହାରି ଆସିଲା ବାବୁ। ସତରେ ହରି ନାମରେ କି ରସ ଅଛି, ଯେ ଜନ ପିଇଛି ସିଏ ଜାଣିଛି। ମୋର ବି ଡର ଭୟ ସବୁ ଛାଡ଼ିଗଲା ବାବୁ। ହରି ହିଁ ସର୍ବକର୍ତ୍ତା ମୁଁ ଜାଣିଛି, ତୁ ଜାଣିଛୁ। କିନ୍ତୁ ତୋ ପିତା ହିରଣ୍ୟ ହରିଙ୍କୁ ଘୃଣା କରେ ବାବୁ। ହରି ତାଙ୍କର ପରମ ଶତ୍ରୁ। ଚାଲ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଥାଉ। ଆସନ୍ତା କାଲି ଦେଖିବା, ଆଗ ପଛ ଭାବିକି ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା ଆରମ୍ଭ କରିବା। ଚାଲନ୍ତୁ, ଉଠନ୍ତୁ। ଠିକ ଅଛି ଗୁରୁଦେବ, ତାହେଲେ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଥାଉ। ତା ସାথে সাথে মনিতা, সুকুমতি, রুচিকা, মানসবতী, ପାଞ୍ଚବତୀ, ବେଦବତୀ, ଭାଗ୍ୟବତୀ, ସବିତା এই ଭଉଣୀମାନେ ମିଶି ମୁକ୍ତ ହସ୍ତରେ 400 ଟଙ୍କା ଅର୍ପଣ କରିଛନ୍ତି। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଭଗବାନ ତାଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ, ଖୁସିରେ ରଖନ୍ତୁ, ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରଖନ୍ତୁ। ଜୟ କଳା, ଜୟ ହିନ୍ଦ, ଜୟ କଳାକାର। शुक्रा मोटी के सारी सास की सारी कौन ये दे शुक्रा मोटी के धन्यवाद। इस कलाकार को देखकर शुक्रा मोटी के सारा 200 रुपया पुरस्कृत किए हैं। बहुत बहुत बधाई हो भाई आपको। धन्यवाद बंधु। 200 टंका देछंती सुखराम बाबूंकर सालाविता अनुष्ठान तरफ बहुत बहुत धन्यवाद। भगवान तांकर मंगल करंतु, खुशी रे रखंतु। जय कला, जय हिंद, जय कलाकार। भाई बहन मन सब देखबाचिस भक्त प्रहलाद हरिनाम धरसीचे बोली करी तार बाबा ताके जोन प्रकार दंड देसीचे गोटेकले गोटे जन्म तक ताके स्मशान में फिंगी दे रेला और अलग बड़े हेला के ताके जंगले नहीं करी मारते रेला। एबे ताके काय ने मारवाए केड़ दाए, ढेकी ने कुटवाई केड़ दाए, हाथी ने मारवाए। तार अनेक दंड आछे। तमे शरत ले देखा केवल हरिनाम काजे तार काई गलती नुए। हरिनाम धरसीचे बोली तार बाबा ताके मारसीचे। तमे देखा आगे काय हेसीचे। एबे देखि नेबा हिरण्य आउ सैन्यगण की विचार करुछंती प्रहलाद पाई। अरे गज श्रवण संवाद कौन कि से गुरु पाखे प्रहलाद किमिति विद्या शिक्षा करुछि कहीकि पारिब किछि खबर? महाराज कौन कहबू आपणकर पुत्र प्रहलाद से गुरुद्वारे रही पाठ पढ़ुना विद्या शिक्षा करूना हरिनाम भजन कीर्तन करुची से गुरु को आ सब पिला को से हरिनाम शिखाउची। महाराज कौन कहिल? दुष्ट प्रहलाद ताहेले गुरुद्वारे रही विद्या शिक्षा न करी हरिनाम जपुची। हाँ महाराज से हरिनाम जपु अछि से गुरु को आउ आश्रमर सबु बालक मानकु हरिर गुणगान कराउछि।
କଣ କହିଲ ସେ ଦୁଷ୍ଟ ପ୍ରହ୍ଲାଦ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହରିନାମ ଭୁଲି ପାରୁନାହିଁ। ଶୀଘ୍ର ଧରି ଆଣ ସେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟକୁ। ମୁଁ ଏମିତି ଦଣ୍ଡ ଦେବି। ଯାଅ ଯାଅ। ଆଜ୍ଞା ଏମାନେ ଆମକୁ ଏମିତି ମାଡ ମାରି ଆଣୁଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା ମୋର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ। ପ୍ରଣାମ ଘେନନ୍ତୁ ପିତାଶ୍ରୀ। ଆଉ ତୁ ନୁହ ମୋର ପୁତ୍ର। ହରିନାମ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଶତ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ତୁ ହରିନାମ ଛାଡ଼ି ପାରୁନୁ। ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତତେ ବିଦ୍ୟା ଶିକ୍ଷା ଆରମ୍ଭ କରାଇଥିଲି। ଗୁରୁ ଚଣ୍ଡମାର୍କ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ଆଜ୍ଞା ଚଣ୍ଡମାର୍କ, ମୁଁ ତୁମକୁ କଣ କହିଥିଲି? ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ହରିନାମ ଛଡ଼େଇ ହରନାମ ଜପିବାକୁ କହିଥିଲି ତୁମକୁ। ତମେ ତାହା ନ କରି ସମସ୍ତେ ମିଶି ତମ ଆଶ୍ରମରେ ହରି ନାମର ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଆରମ୍ଭ କରିଛ। ଏଇ କ୍ଷଣି ତମ ଦି ଜଣଙ୍କର ଗଣ୍ଡିରୁ ମୁଣ୍ଡ ନାଇଁ ମହାପ୍ରଭୁ ଆଜ୍ଞା ମହାପ୍ରଭୁ। ଆରେ ମୁଁ କଣ କରିବି ଆଜ୍ଞା? ଏ ବାବୁକୁ ମୁଁ କେତେ ବୁଝାଇଲି, ହରିନାମ ଛାଡ଼ ହରନାମ ଧର, ହରିନାମ ଛାଡ଼ ହରନାମ ଧର। ନାଇଁ ହେଲେ ତୋ ବାପାର ହାତରେ ମର, ମତେ ଲାଗୁଛି ଡର। ଆରେ କେତେ ପ୍ରକାର ବୁଝାଇଲି, ସେ ବୁଝିଲେ ତ? ସେ ଖାଲି ହରି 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 କହୁଛି। ସେ ହରି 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 କେତେବେଳେ ଯିବ ମରି, ତା ସାଙ୍ଗରେ ମତେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟରେ ନେଇଯିବ ସିନା, ଇଏ ଭୁଲିବ ନାହିଁ। ପିତାଶ୍ରୀ, ଆପଣ ଗୁରୁଙ୍କୁ ରାଗୁଛନ୍ତି କାହିଁକି? ଏଥିରେ ଗୁରୁଙ୍କର କୌଣସି ଦୋଷ ନାହିଁ। ମୋ ମୁହଁରେ, ମୋ ସର୍ବାଙ୍ଗ ଶରୀରରେ ଅଙ୍ଗେ ଅଙ୍ଗେ ହରିନାମ ତ ଭରି ରହିଛି ପିତାଶ୍ରୀ। ମୁଁ ଭୁଲି ତ ପାରୁନି, କଣ କରିବି? ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ମୋ ପକ୍ଷରେ ଅସମ୍ଭବ। ମୁଁ ଭୁଲି ପାରିବିନି ଗୁରୁଦେବ, ଭୁଲି ପାରିବିନି ପିତାଶ୍ରୀ, ମୁଁ ଆଉ ଭୁଲି ପାରିବିନି। ହରି ହିଁ ମୋର ଜୀବନ, ହରି ହିଁ ମୋର ଜୀବନର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ, ହରି ହିଁ ମୋର ସବୁକିଛି, ମୋ ଜୀବନର ଅମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ। হরিনাম ধরি ধরি ମୋ ହାତରେ ମରିବୁରେ ଚାଣ୍ଡାଳ, ମାରିଦେବି ତତେ। ହରିନାମ ଛାଡ଼ିବୁ କି ମାରିଦେବି ତତେ। କିଏ ବଞ୍ଚାଇବ ଦେଖିବେ? ମାରିଦେବି ମାରିଦେବି, ଆଜି ତୁ ମୋ ହାତରେ ମରିବୁ, ମାରିବି ତତେ।
আরে মুখ নরাধম হেলুমতি ভ্রম, আরে মুখ নরাধম হেলুমতি ভ্রম, বারবার ধরু তুণ্ডে মুখ হরি নাম হই মর সন্তান, হই মর সন্তান। করুছু তু মতে অপমান, করুছু তু মতে অপমান। হরি দেবী বারবার ধরু তুণ্ডে মূর্খ হরি নাম হই মর সন্তান, হই মর সন্তান। করুছু তু মতে অপমান, করুছু তু মতে অপমান। ମୁଁ ତୋହର ପିତା ବୋଲି ଜାଣିନୁ କି ଦୁଷ୍ଟ, ମୁଁ ତୋହର ପିତା ବୋଲି ଜାଣିନୁ କି ଦୁଷ୍ଟ। ମୋ କଥା ନ ମାନି ମୋର ହୃଦୟ ଦେବୁ କଷ୍ଟ ଆଜି ନାହିଁ, ମୋ କଥା ନ ମାନି ମୋର ହୃଦୟ ଦେବୁ କଷ୍ଟ ଆଜି ହେବୁ ନଷ୍ଟ ରେ, ଆଜି ହେବୁ ନଷ୍ଟ ରେ। ହରି ଠାରୁ ତ ମୁହିଁ ଶ୍ରେଷ୍ଠ ରେ, ହରି ଠାରୁ ତ ମୁହିଁ ଶ୍ରେଷ୍ଠ ରେ। যে ধরিব হরি নাম তা পাই মু জম, যে ধরিব হরি নাম তা পাই মু জম। মোর কি নিজর হউনে পিতা জীবন নাহি দয়া ধর্ম হে, নাহি দয়া ধর্ম হে। শুনিবি নাহি মু হরি নাম রে, শুনিবি নাহি মু হরি নাম রে। ପିତାଶ୍ରୀ ଆପଣ ମାରୁ ମାରୁ ମତେ ଜୀବନରେ ମାରିଦେଲେ ବି ମୁଁ କେବେ ବି ହରିନାମ ଭୁଲି ପାରିବିନି ପିତାଶ୍ରୀ। ଶ୍ରୀ ହରି ହେଉଛନ୍ତି ମୋର ଜୀବନର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ, ହରିନାମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି, ଅଣନିଶ୍ୱାସୀ ହେଇଯିବି ପିତାଶ୍ରୀ। ହରି ମୋର ଅଙ୍ଗେ ଅଙ୍ଗେ ଭରି ରହିଛନ୍ତି। ଆହୁରି ଧରିଲ ହରିନାମ, ଇଚ୍ଛା ତ ହଉଛି ଏଇ ଖଡ୍ଗରେ ମୁଁ ତତେ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି ତୋ ରକ୍ତକୁ ପାନ କରିବି। ନେଇଯାଅ, ଏହାକୁ ନେଇଯାଅ, ଏହାକୁ ନେଇ ଆଜି ଗ୍ରାମ ଦେବତୀ ପାଖରେ ବଳି ଚଢାଇ ଦିଅ। ମୋ ଗ୍ରାମ ଦେବୀ ଏ ଦୁଷ୍ଟର ରକ୍ତ ପାନ କରି ସନ୍ତୁଷ୍ଟ ଲାଭ କରିବ, ଏଇ ମୋର ଆଦେଶ। ନେଇଯାଅ, ଗ୍ରାମ ଦେବତୀ ପାଖରେ ଏ ଦୁଷ୍ଟକୁ ବଳି ଚଢାଇ ଦିଅ। ଜୟ ଆଜ୍ଞା ମହାରାଜ, ଆପଣଙ୍କର ଆଜ୍ଞା ଶିରଧାର୍ଯ୍ୟ। ଏ ଦୁଷ୍ଟକୁ ନେଇ ଆମେ ଗ୍ରାମ ଦେବୀ ପାଖରେ ବଳିର ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଅଛୁ।
स्वामी देव ये कौन करुछंती आपण मो पुत्र को आपण मारी देबे ना कौन केते जे दंड देबे स्वामी ये पूरा आपणकर निजर रक्तर संतान हरि नाम धरु अछि बोली आपण ताकू एते बड़ दंड देउछंती मृत्यु दंड तमे कौन भूली गल महाराणी तमे कौन भूली गल हिरण्यर पण मो भाई को विनाश करिछि श्री दुष्ट नारायण ता नाम पुणी मो पुत्र धरिब और मु शुणिबी असंभव महाराणी नाई प्राणनाथ पुत्र को दुष्ट भावी छोट भावी अबोध भावी क्षमा करी दियंतु ए पुत्र को क्षमा करी दियंतु स्वामी पुत्र लगी मु आपण को क्षमा भिक्षा मागु अछि आपण को पाद तले पड़ी मु शरण करू अछि मु आपण को गोड़ धरुछि क्षमा करी दियंतु स्वामी मो पुत्र को क्षमा करी दियंतु केते कंधेइब नाथ मातार जीवन मातार जीवन मातार जीवन पिता होई की पुत्र को देउछ मरण देउछ मरण देउछ मरण केते कंधेइब नाथ मातार जीवन मातार जीवन मातार जीवन मातार जीवन मातार जीवन क्षमा करी दियंतु स्वामी क्षमा करी दियंतु सुपुत्र नाही तार बुद्धि विवेक सुपुत्र नाही तार बुद्धि विवेक भल मंद जानिनी से आनी भनी केवे करंत भल मंद जानिनी से आनी भनी केवे करंत गर्भे धरी जन्म करी सहिची मु कष्ट अनेक बंद करो तमर से बाजे भाषण बंद करो गर्भे धरी जन्म करी सहिची मु कष्ट अनेक पुत्र बिना मरी जीवी सही परिबिनी दुख
ও পুত্র বিনা মরি যাবি দেখি পারিবি নিয়ে দুঃখ কান্দি কান্দি মরি যাবি পুত্র দুঃখ ন দেখিবি ধন্যরে করম ধন্যরে করম ধন্যরে করম কেতে গন্ধে জীবনাথ কেতে গন্ধে জীবনাথ মাতার জীবন মাতার জীবন মাতার জীবন মাতার জীবন মাতার জীবন ভাল মন্দ জানিনি সে আনিবনি কেবে কলঙ্ক ভাল মন্দ জানিনি সে আনিবনি কেবে কলঙ্ক গর্ভে ধরি জন্ম ধরি সহিছি মু কষ্ট অনেক গর্ভে ধরি জন্ম ধরি সহিছি মু কষ্ট অনেক পুত্র বিনা মরি যাবি দেখি পারিবি নিয়ে দুঃখ পুত্র বিনা মরি যাবি দেখি পারিবি নিয়ে দুঃখ কান্দি কান্দি মরি যাবি পুত্র মুখ ন দেখিবি ধন্যরে করম ধন্যরে করম ধন্যরে করম কেতে গন্ধে জীবনাথ মাতার জীবন মাতার জীবন মাতার জীবন মাতার জীবন মাতার জীবন